तोर बोली हा ओ तोर बोली, तोर बोली हा ओ तोर बोली, तोर बोली बड़ निक हे रे मैना, मन ला मोर मोहि डारे। तोर बोली बड़ निक हे रे मैना, मन ला मोर मोहि डारे। मोर माया के फूल बगिया ले, पाखी झन डोलाबे, डोलाबे, डोलाबे। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। आप मन ला पता हवे कि हम अपन चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ और मध्य प्रदेश के नवा से नवा और जुन्ना से जुन्ना जम्मो प्रकार के लोक कलाकार मन ला आप सबके बीच म रूबरू कराते रहिथन, गोठ बात करते रहिथन। तो संगवारी हो, अभी हमर साथ में मध्य प्रदेश से एक उभरते हुए नवा कलाकार हवे अनूप लावेश जी, जेखर मन से अभी हमन ह गोठ बात करबो और जानबो कि मन ह संगीत के प्रति कैसे रुझान लीन, कहाँ से मन ह संगीत से जुड़िन और कहाँ के रहने वाले, सब कुछ आप मन ल इंखर जुबानी सुने बर मिलही। तो लावेश जी, आप मन के हमर यूट्यूब चैनल म स्वागत हवय, अभिनंदन हवय, जय जोहार हवय। धन्यवाद सर। मैं ग्राम सुनियामार, जिला डिंडोरी से अनूप लावेश, मध्य प्रदेश के रहने वाला हूँ। अच्छा, और आप मन के संगीत के बात करिन तो कैसे टाइप के आप मन ह संगीत से जुड़े, कहाँ से आप मन ला प्रेरित होए, कोन ला देख के आप मन ला लगिस कि मोला भी संगीत के लाइन में आना चाही करके? मैं बचपन से भैया संगीत से बहुत प्रेम रहिस हे। अच्छा। और हमर परिवार में ही संगीत के एक माहौल ही रहिस हे बचपन से। हमर पिताजी, मैं नान हसी रहा तो वो भजन गाए और उससे पहले ढोलक भी बजाए। और हमर पिताजी बताथे कि छत्तीसगढ़ के रेडियो सिंगर, ये का नाम, ओकर साथ ढोलक बजाए हों करके। हाँ, तो वो भी संगीत के लाइन में है, पिताजी भी है। भैया भी हमारे जो हैं वो गाना गाथे और मंडली कार्यक्रम जो गांव में होथे ना, वहाँ भी हम रामायण मंडली और चौपाल कई बैठक लगथे गांव में, तो वहाँ भी हम जाथन। अच्छा। हाँ। तो जैसे आप मन ह संगीत से जुड़े, तो जैसे आप मन संगीत में जुड़े, फिर आप मन के पहला रिकॉर्डिंग कहाँ आप मन ह कराए रहे, कौन सा स्टूडियो रहिस हे, कौन सा एल्बम रहिस हे, बताते हो आप मन? हमर रिकॉर्डिंग भूपत स्टूडियो कुर्सी महोरा से होए रहिस। अच्छा। हाँ, टोटल आठ गाना है। अच्छा। और अभी और नया गाना लिखे हुए हैं, बाकी रिकॉर्डिंग कराना बाकी है। अच्छा, तो जैसे आप मन के आठ गाना रहिस हे एक एल्बम में, ओमा सबसे ज़्यादा कौन सा गाना रहिस हे जो ह चलिस हवय और आप मन के नाम होइस हवय, बता रहिते हो? एक गाना है, जेला गा के सुनात हूँ मैं। जी बिल्कुल, हमर दर्शक मन के बीच में सुना रहिते हो। भैया, एक जहाँ से मोर संगीत के शुरुआत होइस हे, वो गाना ला सुनात हूँ मैं पहले। जी बिल्कुल। देवी गीत है। हे जननी जगतारिणी, हरहु कलेश विकार, लजिया हमरो राखियो माँ, भरे सभा दरबार। हे जग जननी, माँ जग जननी, हे जग जननी, माँ जग जननी, हे जग जननी दाई ओ, आके जग में सहारा हुई जा। मैया जग जननी दाई ओ, आके जग में सहारा हुई जा। तोला माथ नवावा मैया, हमला आशीष दे दे अम्बे माँ। तोला माथ नवावा मैया, हमला आशीष दे दे अम्बे माँ। हे जग जननी दाई ओ, आके जग में सहारा हुई जा। तो बहुत ही सुघर आप मन के ये गीत है, जो जस गीत है माता के। और तो लावेश जी, जैसे आप मन ह आगे बढ़ते गए, तो आप मन ह भी कोई बड़े कलाकार होही, बड़े सिंगर होही, जेखर मन के गीत संगीत ला सुनत हो और ओखर मन से सीखत हो, तो कोन ला आप मन ह अपन प्रेरणा स्रोत मानथव, बता रहिते हो? भैया, मैं जब छोट हस रहूँ, उस समय हमारे यहाँ एक मतलब मंडली चलत रहे उस समय। हमार भैया हा, वो भी गायक रहे और लेडीज पार्टी चलात रहे। हाँ, गायक पार्टी उस समय भी चलात रहे। तो मैं उस समय ये भैया लोगन मन के एक रहे हमार साथी चतुर्गुण सोनवानी। हाँ, वो भी गायक रहे। अभी भी ओकर पास 30-35 ठे गाना बने हुए हैं। अभी भी वो गाना निकालना चाहते हैं। तो अभी मोर पास फोन लगा के पता करत रहिस कि कहाँ से रिकॉर्डिंग करूँ करके। तो ओकर साथ में मैं करीबन 8 साल तक संगीत कला के लाइन में रहे हूँ। उस समय मैं कला पक्ष, भाव पक्ष में डांस करत रहूँ, छोटा रहूँ। हाँ, डांस करत करत तबला भी बजाए हूँ। अच्छा। हाँ, तबला भी बजात रहूँ। तो ऐसे उनकर साथ में बहुत, ओखर बाद फिर करीबन 2008 तक चलिस पार्टी। उसके बाद वो पार्टी, वो संस्था टूट गई। हाँ, तो हम फिर वो अलग-अलग, मतलब अपन-अपन मेंटेन में लग गेन। हाँ, ये हमर भैया है, वो रोजगार सहायक हो गए और वो चतुर्गुण सोनवानी, वो सुपरवाइजर हो गए। तो रायपुर में रहिथे, वो हा कंपनी के सुपरवाइजर है। अच्छा। हाँ, तो अपन मेंटेन देखते हैं लोग। और हम लोग ऐसे हैं कि हम मंडली अंडली में जाते रहिथन और कई नात गम्मत में जाते रहिथन। हाँ, अच्छा। तो संगीत से रुचि अभी भी बने हे, माने बने हे। अच्छा। हाँ। और लावेश जी, आप मन के शिक्षा दीक्षा, पढ़ाई के बात करें तो कहाँ तक के आप मन के पढ़ाई लिखाई होए हे, बताते हो? पढ़ाई लिखाई मोर 12वीं तक होए हे। 12वीं के बाद बीएसडब्ल्यू से सेकेंड ईयर है, फाइनल में तो रिजल्ट बिगड़ गए। अच्छा। हाँ, और कंप्यूटर से डीसीए करे हूँ। अच्छा। हाँ सर। और आप मन ह संगीत के अलावा अउ का करथव? आप मन ह बता रहे थे कामा कामा आप मन ह रुचि रखथव संगीत के अलावा? संगीत के अलावा यही है भैया, खेती किसानी, मजदूरी, कृषि, हाँ। अच्छा। यही है। और आप मन के पार्टी भी चलथे, तो बता रहे थे आप मन के पार्टी के का नाम है और आप मन के प्रोग्राम कहाँ कहाँ अभी चलत हवे, बताते हो? हमर पार्टी के नाम है सर दया मया के अंजोर। पार्टी तो अभी नहीं लगे है, से पहले मैं साथी लोगन के साथ तो कई प्रोग्राम दिए हूँ। हाँ, बाकी मोर अभी जो नया नया गाना निकलने के बाद प्रोग्राम नहीं लगे है। हाँ। और लावेश जी, अभी जैसे आप मन संगीत से ऑर्डर आत हे। अच्छा। ऑर्डर आत हे प्रोग्राम के, बाकी अभी नहीं करे हन प्रोग्राम अटेंड। जी। हाँ। और लावेश जी, जैसे आप मन ह अभी संगीत से जुड़े हव और काफ़ी टाइम से संगीत में चलत हव, तो आप मन के परिवार के मन ह का बोलथे जब आप मन गाना रिकॉर्डिंग कराए, तो किसे टाइप के आपके फैमिली के सपोर्ट मिलथे? हाँ भैया, हमर फैमिली, हमर माता पिता भी सपोर्ट करिन मोला, गाना गाए बर जात रहूँ तो। हाँ, जा करके कहें। अच्छा। हमर यहाँ के बाई भी कहे, गाना रिकॉर्डिंग करा के आ जा। अच्छा। और अभी आप मन ह ये संगीत लाइन में बिल्कुल नवा ह, तो कुछ विशेष सोचे हो आगे करे के? हाँ। तो अउ अभी आप मन आगे का करना चाहत हो, बता रही थे? आगे और गाना लिखथों भैया मैं, हाँ। अच्छा। और गाना लिखा हुआ है। हाँ। तो आप मन के जतेक भी गाना हवे, ओला आपे मन खुद लिखे हव? हाँ, पूरा गाना मोर ही रचना है। अच्छा। हाँ। और आपके परिवार के बारे में बता रही थे, आप मन के फैमिली में कौन कौन हवय? मोर भैया है और माता पिता है और मोर दो ठे बच्चा है, बाई है हमर। हाँ। तो लावेश जी, आप अभी जतेक भी दर्शक हमर यूट्यूब चैनल के माध्यम से आप मन ला देखत हे, सुनत हे, जतेक भी संगीत प्रेमी हे, ओखर मन से आप मन ह और कुछ कहना चाहा, कुछ मैसेज देना चाहा, कुछ अपील करना चाहा? जितना भी हमर मनोहर पटेल यूट्यूब चैनल के देखइया हैं, उनला जय जोहार, जय मध्य प्रदेश, नमन करता हूँ। जी। तो लावेश जी, आप मन से हमन ह बिदा लेथन, ओखर से पहले हम चाहत हन हमर जतेक भी संगीत प्रेमी आप मन ला देखत सुनत हे, ओखर मन के लिए आप मन एक सुग्घर असन अउ गाना सुना दे रहिथे, फिर हमर जो गोठ बात के सिलसिला हे ला विराम दे रहिथन, वो आप मन से हमन ह बिदा ले रहिथन। हाँ, सुनात हूँ भैया। तोर बोली हा ओ तोर बोली, तोर बोली हा ओ तोर बोली, तोर बोली बड़ निक हे रे मैना, मन ला मोर मोहि डारे। तोर बोली बड़ निक हे रे मैना, मन ला मोर मोहि डारे। मोर माया के फूल बगिया ले, पाखी झन डोलाबे, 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 पाखी झन डोलाबे वो। मोर माया के फूल बगिया ले, पाखी झन डोलाबे, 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 पाखी झन डोलाबे वो। मीठ मीठ बोली म तोर गोरी मन हा मोहा गे यार। उड़ के कहाँ तैं, उड़ के कहाँ तैं, उड़ के कहाँ तैं जाबे रे मैना, मन ला मोर मोहि डारे। उड़ के कहाँ तैं जाबे रे मैना, मन ला मोर मोहि डारे। तोर बोली हा ओ तोर बोली, तोर बोली हा ओ तोर बोली, तोर बोली बड़ निक हे रे मैना, मन ला मोर मोहि डारे। जी, बहुत ही बढ़िया आप मन के जो छत्तीसगढ़ी गीत हवे। और लावेश जी, आप मन ला भी बहुत बहुत धन्यवाद जो आप हमर चैनल में आए और आप मन के जो संगीत के सफर रहिस, आप मन अपन जुबानी जम्मो संगीत प्रेमी मन के बीच में आप मन ह रखे, एखर लिए तहे दिल से आप मन ला धन्यवाद, आभार हवे आपो मन ला। धन्यवाद भैया। मैं सभी संगीत प्रेमी और जितना भी हमारे सीजी कलाकार हैं, वो सभी ला धन्यवाद देना चाहता हूँ। सभी कलाकार जो है सो छत्तीसगढ़ी गीत संगीत के सफर ला आगे बढ़ाते हैं और हमार लोक संस्कृति ला जीवित रखने के प्रयास करत हैं। सभी कलाकारन ला मैं अपन ओर से धन्यवाद देना चाहत हूँ। जी, धन्यवाद। और आपो मन ला संगवारी हो ये कहना चाहूँ कि आप मन ला पता है कि हम अपन चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ और मध्य प्रदेश के नवा से नवा और जुन्ना से जुन्ना जम्मो प्रकार के लोक कलाकार मन ला रूबरू कराथन, जो मन ह हमर बोली भाखा ला अपन संगीत म पिरो के आप सबके बीच म परोसथे। एखर मन से हमन ह गोठ बात करथन, कहाँ के रहने वाले, इखर मन के जो जीवन कइसे हवे, कहाँ के रहने वाले, सब कुछ आप मन ला हमर ये इंटरव्यू म उखर मन से जुड़े हुए बात देखे बर मिलत रहिथे। तो आप मन ह हमर चैनल म नवा होहा तो सब्सक्राइब कर लेहा चैनल ला और वीडियो ला लाइक कर लेहा, जेखर से आप मन ला हमर ऐसे ही नवा नवा वीडियो के अपडेट ह मिलत रही। तो चलो संगवारी हो, फिर मिलबो कोनो नवा पहुना के साथ ऐसे ही गोठ बात करते हुए। तब तक के आप जम्मो झक ला जय जोहार हवे, जय छत्तीसगढ़, जय मध्य प्रदेश।